जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, चलो आज करथन एक नया व्लॉग के शुरुआत। तो संगवारी हो, अभी शाम हो गे हे, अभी शाम के नाश्ता तैयार हे पति देव बर। अउ एदे पति देव जी बैठे हे खाए बर। शाम को एला कुछ ना कुछ खाना पसंद हे, कइसे? शर्मावत हे। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो। अभी कुछ सब्जी उब्जी बनाहूँ मैं हा, खाना बनाहूँ मतलब। तो बता खा के कइसे लगे थोड़ा से। संगवारी हो, मैं ऑनलाइन कुछ प्रोडक्ट मंगा हूँ अपन बाल बर, तो ओला भी आप मन संग शेयर करना चाहत हूँ। तो चलो वीडियो में चलथन। संगवारी हो, वही प्रोडक्ट ला मैं आप मन संग शेयर कर देत हूँ, ताकि आप मन के भी कुछ हेल्प हो जाए। मोर तो बहुत ज़्यादा हेयर फॉल होथे, यहाँ पास, यहाँ पास बहुत ज़्यादा हेयर फॉल होवत हे, अउ अधिकतर बहुत झन लड़की मन के यही प्रॉब्लम हे अभी तो। तो एकरे कारण मैं मंगा हूँ, लेकिन मैं अभी तक के सिर्फ एक बार लगा हूँ ओला, और थोड़ा ठीक लगिस हे, लेकिन धीरे धीरे पता चलही। कोई भी चीज़ के हमन इतना जल्दी नहीं बोल सकन, कम से कम 1-2 महीना लगाहूँ, ओकर बाद पता चलही। अउ बहुत रीजनेबल दाम में मिले हे, पूरा ऑर्गेनिक हे वे प्रोडक्ट हा। तो चलो संगवारी हो, देखथन वो प्रोडक्ट ला खोल। तो संगवारी हो, जैसे कि मैं बोलूँ कि बाल झड़े के समस्या से सब कोई बहुत परेशान हे, मोर तो बहुत ज़्यादा बाल झड़त हे। तो मैं सोचूँ अगर आप मन के भी कुछ हेल्प मिल जाही तो आप मन संग भी शेयर कर देथों संगवारी हो। तो कुछ इस टाइप के डिब्बा में आए हे। तो संगवारी हो, एहा 500 लगभग कुछ के हरे, लेकिन अभी ऑफर चलत हे, त मोला एहा पड़े हे 400 रुपये, मतलब 399 रुपया के पड़े हे, तो मतलब 400 रुपये ही पड़े हे। वो बहुत अच्छा हे संगवारी, देख सकते हो, एमे पाँच ठो के हवे, तो पाँच ठो के तो ओकर हिसाब से तो बहुत अच्छा ही हे सब प्रकार के पाउडर। और आज के डेट में हमन घर में सब पाउडर तैयार नहीं कर सकन, तो रेडीमेड मिलत हे। तो देख सकथो आप मन, इतना अच्छा सील पैक होके आ हेवे। मैं एक एक ठो करके खोलत हों, अउ ए वाला भी अंदर में खोले हों, त ये वाला भी रैपर लगे रहिसे, एकदम अच्छा से पैक हो हेवे एहा। और सब ला खोलत रहों, ओकर खुशबू भी लेत रहों मैं हा, एकदम अच्छा खुशबू आत रहिसे, पूरा प्राकृतिक। तो संगवारी हो, मैं पूरा अभी खोल के दिखा हूँ आप मन ला, और अभी देख सकथो आप मन हा। तो ये रीठा पाउडर हरे, और मैं पहले भी लगा चुके हूँ, मतलब पाउडर तो नहीं लगा हूँ, मतलब मोर मम्मी है ना, वो रीठा के फल रथे ना, ओला लाए हमर मन के बाल धोए। तो मोर बाल तो बहुत घना रहिसे, और मोर बहनी मन के बाल भी बहुत घना हेवे ओकर मन के, लेकिन मोर पता नहीं यहाँ बहुत ज़्यादा हेयर फॉल होइस, मतलब बहुत ज़्यादा बाल झड़िस, तो मोर बाल बहुत पतला हो गे। लेकिन पहली मोर बाल बहुत घना रहिसे, और मोर बाल थोड़ा करली करली रहिस, लेकिन सीधा हो गे, पता नहीं आप ही आप मोर। तो ये वाला रीठा पाउडर और ये पूरा शैम्पू के काम करथे। और ये आंवला पाउडर, और आंवला पाउडर तो आप मन जानथो कि हमर बाल बर बहुत ज़्यादा अच्छा रथे, मतलब ये जितना भी पाउडर है ना संगवारी हो, ये सब हमर बाल मन बर बहुत अच्छा है। तो ये आंवला पाउडर हरे, और ये सीकाकई पाउडर, भृंगराज, आप मन तो सुने भी हो भृंगराज ऑयल के बारे में। भृंगराज ऑयल मात्र लगाए भी जाथे बाल में, तो ये भृंगराज पाउडर हरे। और ये हिबिस्कस, मतलब जो दसमत के फूल रथे ना संगवारी हो, ओकरे हरे एहा। अउ ए नेचुरल कलर, हमर बाल ला नेचुरल कलर देथे, वो सिल्की बनाथे, हमर बाल ला शाइनी बनाथे। जितना भी प्रोडक्ट हे, ये सब प्रोडक्ट मन हमर बाल ला सिल्की अउ शाइनी बनाथे संगवारी हो। और मतलब मैं एकर वो भी विधि भी बता देथों, कैसे घोलना है। तो यहाँ पास में सबला एक एक चम्मच ले ले हों अउ घोलत हों, मतलब एकदम गाढ़ा भी नहीं, एकदम मोटा भी नहीं, ठीक ठाक घोलत हों संगवारी। जैसे हमन मेहंदी ला घोलथन ना बाल में लगाए बर, वैसी। तो अभी एला 20 मिनट रख दूँ मैं हा घोल के। अपन बाल के अनुसार घोल सकथो संगवारी हो। तो मैं वीडियो में थोड़ा से बता देहूँ कि कैसे घोलना है। आपके बाल जितना बड़े है, अउ मेन हमन ला स्कैल्प मतलब बाल के जड़ में ज़्यादा ध्यान देना है, तो हमन जड़ जड़ में लगाबो एला, ज़्यादा वेस्ट नहीं करन, सिर्फ जड़ जड़ में लगाबो, काबर कि बाल यहाँ से बढ़थे। यहाँ भी ख्याल रखना बहुत जरूरी है, लेकिन यहाँ से बढ़थे बाल रूट से, तो हमन एकर रूट ला ज़्यादा ध्यान। तो संगवारी हो, ए प्रोडक्ट हरे स्टेमियो कंपनी के, एमन प्योर नेचुरल पाउडर बनाए हे, मतलब पूरा नेचुरल जो इंग्रेडिएंट्स हे वही मिले हे संगवारी हो एमे। नेचुरल रीठा पाउडर, नेचुरल सीकाकई पाउडर, नेचुरल आंवला पाउडर। तो संगवारी हो, आप मन तो जानते हो एकर मन के बेनिफिट ला, बहुत झन जानत होही आंवला रीठा के बेनिफिट कितना अच्छा है। अउ हमन अभी घर में इतना बिजी रथन कि ये सब चीज़ के पाउडर नहीं बना सकन, तो बहुत अच्छा ऑप्शन है यहाँ हमर मन बर कि हमन रेडीमेड लेना, घोल के मात्र एला 15 से 20 मिनट रखना, ओकर बाद हमन बाल में अप्लाई कर सकथन। अउ एला 25 से 30 मिनट तक अपन बाल में लगा के रखना है। और अपन बाल ला आप मन ऊपर से कवर भी कर सकथो झिल्ली में, ताकि वो सूखे ना, काबर कि ऐसी सब चीज़ प्रोडक्ट लगाथन ना हमन हा, तो हमर बाल सूख जाथे, तो और ड्राई हो जाथे। तो आप मन झिल्ली या फिर वो मिलथे संगवारी हो बाल में लगाए के, बहुत सस्ता मिलथे। आसानी से फ्लिपकार्ट, अमेजोन में उपलब्ध हो जी। आजकल तो सब कोई ऑनलाइन ऑर्डर करके मंगाथे अच्छे तो। और एकर नाम है स्टेमियो, स्टेमियो कंपनी के हरे संगवारी हो। तो संगवारी हो, अगर ये पांचों प्रोडक्ट आप मन ला अच्छा लगिस होही, त यूज़ करके जरूर देखना। आप मन मंगा सकते हो फ्लिपकार्ट, अमेजोन से। मैं डिस्क्रिप्शन में एकर लिंक दे दूँ, प्रोडक्ट लिंक संगवारी हो, आप मन जाके देख सकते हो। बहुत अच्छा प्रोडक्ट है। एकर खुशबू, एकर जो आरोमा, मतलब जो जब मैं खोले हूँ ना एकर बॉटल ला, मतलब इतना अच्छा खुशबू, इसे पूरा ऑर्गेनिक प्रोडक्ट, नेचुरल। और वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू संगवारी हो, अगर आप मन के काम के होइस होही तो जरूर। संगवारी हो, अभी शाम हो गए और अभी मैं शाम के खाना बनाहूँ। सोचे हूँ कि आप मन साथ का सब्जी बनात हूँ, शेयर कर देत हूँ। तो मैं लौकी के कोफ्ता बनावत हूँ। अउ कौन कौन बनात हो संगवारी हो लौकी के कोफ्ता, जरूर कमेंट करके बताना। मोला लौकी सब्जी ऐसी ज़्यादा पसंद नहीं आए, तो मैं दही में बनाहूँ और थोड़ा सा टमाटर भी डालहूँ। तो चलो संगवारी हो, अभी खाना बनाना स्टार्ट करथन। तो संगवारी हो, मैं यहाँ पे लौकी ला कीस के एदे ओकर बना चुके हों घोल, मतलब थिक वाला एकदम। यहाँ पास आधा तलात भी है। तो अभी मैं शाम के खाना बनात हों संगवारी हो, तो चलो बनाथन, वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, यहाँ पे मैं बनात हों लौकी के कोफ्ता वाला सब्जी। मतलब हमला लौकी सब्जी ऐसी ज़्यादा अच्छा नहीं लगे, तो कोफ्ता बनात हों मैं हा। और आप मन भी बनाओ कि नहीं बनाओ, बताना ज़रूर से कमेंट करके, कैसे बनात हो ओला भी बताना। मैं तो ऐसी सिंपल से बनात हों और बहुत टेस्टी लगथे ये वाला हा कोफ्ता वाला सब्जी हा। मैं लौकी ला ना एमे क्रश करके डाल ले हों एदे, और बेसन और नमक और हल्दी मिर्च थोड़ा थोड़ा डाले हों। और यहाँ पे हमन तल लेबो थोड़ा से एला, एदे थोड़ा से आधा तल गे हे, कितना सुंदर दिखत हे। और मैं एला दही में बनाहूँ, मही में भी बना सकथो, लेकिन मैं हा दही में बनाहूँ, काबर कि यहाँ मही नहीं मिले तो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो और फिर मैं आप मन ला। तो यहाँ पास मैं थोड़ा से टमाटर एक ठो डाल दे हों, एक ठो टमाटर डाल दे हों और ये भुनत हे। और यहाँ पास दही भी फेंटे हों और यहाँ पास हल्दी मिर्ची डल के तैयार हो गए संगवारी हो। थोड़ा देर के बाद में मैं दही डाल दूँ। तो संगवारी हो, यहाँ पे मैं डाल चुके हों दही और धीमी आंच में पकत हे और एला हिलाय ल पड़थे, काबर कि दही फट जथे। और ओकर बाद हमन डालबो कोफ्ता ला, फिर बन जाही, फिर दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, यहाँ पे डाल चुके हों मैं कोफ्ता ला, लास्ट में बस धनिया पत्ता डाले बर बाकी हे। तो एकदम धीमी आंच में पके बर छोड़ दे हों, तो एला पकन दूँ। और कितना टेस्टी दिखत हे, देख सकथो आप मन। अउ बताना, आप मन भी बनाथो कि नहीं बताओ, अउ कैसे बनाथो। लौकी सब्जी ऐसी ज़्यादा अच्छा नहीं लगे, मतलब कभी कभार खा लेथन ऐसी, लेकिन ऐसी बनाबे ना तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। आज के मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू। अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो। एकर से पहली भी अच्छा अच्छा वीडियो बने हे, जो शिव महापुराण हो ओकर भी वीडियो बने हे संगवारी हो। अगर आप मन नहीं देखे हो त ओला भी जाके मया दुलार दू संगवारी हो। तो मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।